बोली क़ौमी ॿोली जी घुर्ज कयूं था त असां सिर्फ़ सिंधी ॿोली जी घुर्ज नथा कयूं। असांखे दुनिया जे हर ॿोली सां प्यार आहे। असां चाहियूं था त पाकिस्तान जूं जेके बि ॿोलियूं आहिनि, जेके बि सूबाई इलाइक़ाई ॿोलियूं आहिनि, उन्हनि सभिनी ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वञे। हिकिड़ी ॿोली जो क़ौमी ॿोली हुजण घणे क़ौमी मुल्क में हिकिड़ी नाइंसाफ़ी जी ॻाल्हि आहे। सिंधी खे क़ौमी ॿोली जो दर्जो मिलंदो, पंजाबी खे क़ौमी ॿोली जो दर्जो मिलंदो, तव्हांजे पश्तो खे बलोची खे क़ौमी ॿोली जो दर्जो मिलंदो त पाकिस्तान जी शनाख़्त ते को बि बुरो असर थियण वारो न आहे। पाकिस्तान अञा वधीक तरक़ी कंदो, छाकाणि त जेतिरो जेतिरो तव्हां जूं ॿोलियूं तरक़ी कंदियूं ओतिरो क़ौमुनि जे विच में पाण में हिकिड़ो ॻंढापो थींदो। सिंधी ॿोली त इस्तेसाल जे बावजूद बि पंहिंजी क़ौमी बका ऐं पंहिंजी शनाख़्त बरक़रार रखी चुकी आहे। पाण आर्टिफिशियल इंटेलिजेंस में बि ज़िंदा आहियूं। अॼु बि पाकिस्तान जे सभिनी ॿोलियुनि में उर्दू खां हटी करे सभिनी खां घणा किताब सिंधी में लिखिया वेंदा। रैली कढूं था पाकिस्तान जे सभिनी ॿोलियुनि जी बका जो मसइले लाइ रैली कढूं था। दुनिया में 8000 ॿोलियूं ॻाल्हाई वेंदियूं आहिनि, पाकिस्तान में 70 ॿोलियूं ॻाल्हाई वेंदियूं आहिनि। उन 70 ॿोलियुनि मां पाकिस्तान जूं 5 ॿोलियूं अहिड़ियूं आहिनि जेके तबाहनि जे किनारे ते आहिनि, जेके ख़तम थी वेंदियूं, जेके मरी वेंदियूं। छाकाणि त लिंग्विस्टिक्स में नज़र आहे त ॿोलियूं जनम बि वठंदियूं आहिनि ऐं ॿोलियूं मरंदियूं बि आहिनि। त असांखे उन्हनि 5 मरंदड़ ॿोलियुनि सां बि प्यार आहे। असां त चऊं था त उहे 5 ॿोलियूं बि छो मरनि। पाकिस्तान जूं 70 ॿोलियूं तरक़ी कनि, उन जे लाइ पाण हीअ रैली कढी आहे। ऐं मां तमामु घणो शुक्रगुज़ार आहियां सिंधी डिपार्टमेंट जो, सिंधी डिपार्टमेंट जे शोबे जे हेड जो, जंहिं असांखे हिन रैली में शिरकत करण जी दावत ॾिनी ऐं ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो।